Kardom kadokave aphanta, non neli nangtum aphan paklang video ke nangtum seme arjulongpo. Non ilitum alongri along, la PGR, VGR, laso alongle along Bihari akhei atum dopik, lasi non Karbi Anglong Autonomous Council pen seme eviction notice pipo pu alanglitum chechini thailo. Lasi ilitum chere mek si kenangpo nonke, athe alanglitum non bidi kangli mesi klempo. Athe pi apot ma pulote, alangtum hedi son business amen pen pine, ku nupak chu lason kejor amen pensi pine nangtum arong along vangpo, lason ke chikim krai do ta thek. Lasi nangtum jongsi theklong pute chakri, mane tuve helang, nangtum seme thekponlongpo, neli non a-video paklangpo. Pine tuve helang dak Dokmoka hithi along seme pine son bang akhei atum lo, cho, ku nupak lahai kejor amen pensi kem chikim krai, lasi lahai ke mane pijuk pijuk ne dodun thip pensi bang alangtum chesiklo, lasi ilitum kachere mek pensi kenangsot, lasi nangtum seme lang-iktha, mane tuve helang, laso video ke nangtum theklongpo. To ante video le pangchengpo na. क्या काम के लिए यहाँ आया? कैंप सेम बनाने के लिए। आप लोग पता होना चाहिए यहाँ पर किस काम के लिए यहाँ रहता है, पता है कि नहीं? यहाँ पर तो टाउन एरिया है ना। कल जो सुबह में 7-8 बजे ना, यहाँ पर गाड़ी रुकता है। या पार्किंग का जगह है यहाँ पर। पार्किंग का जगह है यहाँ पे, ठीक है? आप लोग यहाँ ये हम खाली कर देगा मालिक। कब खाली करेगा? सुबह कर देगा हम लोग खाली। कहाँ से आए आप लोग? हम लोग MP Madhya Pradesh से आया। किस काम के लिए आया? ये गाँव कोठार बनाते हैं मालिक। किसको परमिशन दिया यहाँ रहने के लिए? परमिशन तो नहीं दिए मालिक। तो फिर? मालिक ने बोल दिया। मालिक को बुलाइए। नहीं, यहाँ रहने के लिए परमिशन जरूरी है, हाँ। मालिक को बुलाइए आप। इसकी टाउन कमेटी से किसी परमिट का कागज दिया है यहाँ बैठने के लिए? परमिट किसने दिया? हाँ, वो परमिट किसने दिया? बोलो तो पहले। कौन? परमिट किसने दिया? कहाँ? परमिट तो हम लोग नहीं जानते, तो मालिक। बिना परमिशन का यहाँ बैठने का कोई हक नहीं है। तो सोचो, तो वो राजा कहते हैं कि सुबह यहाँ से खाली करना, 8 बजे का पहले। ठीक है मालिक, कर देंगे, कर देंगे। यहाँ पार्किंग का जगह है। 8 बजे टाउन एरिया है क्या ना? अच्छा, अच्छा। आप लोग को पता होना चाहिए, यहाँ को तो हमारा यहाँ तो सिक्स शेड्यूल का एरिया है ना। अच्छा। आप लोगों का आने से थोड़ा तकलीफ होता है यहाँ पर। होता, होता, मालिक। होता है। होता। आप लोग कहाँ से हो भाई से? मध्य प्रदेश। मध्य प्रदेश। मध्य प्रदेश से। किस काम के लिए यहाँ आया? गाँव बोटी कुराल बनाते हैं भाई साहब। और कहाँ से कहाँ जाएगा यहाँ से? यहाँ से धंधा। यहाँ धंधा करने का सोच रहे हैं। नहीं, नहीं, धंधा करने के लिए तो मालिक को बुलाइए आप। यही हमें और कोई नहीं। तो आप लोगों का मालिक है कि नहीं? हाँ, यही है। मालिक को बुलाइए भैया, अभी इसी वक्त। तो किसी मालिक से बात करना है हम लोग। नंबर 6 ला। किसका पूछा है यहाँ बैठने के लिए? किसने बुलाया? Lalangoi. Madhya Pradesh pen kevang majok permission avepin pensi ladak camp nangchikim Dokmoka town along parking adim alongsi latum camp nangchikim thang permission avepin pensi. हम लोग का थोड़ा against तो नहीं है हम लोगों का। Langoi. Lake non Dokmoka bojar along amatlo. Latum Madhya Pradesh pensi kevang pusi pu, kosondat aphan pu. Permission avepin pensi dak nang camp nangchikimsi latum nangkedo. माता बरसात है ना, अच्छे थे। ठीक है, मालिक हो जाएगा। ठीक है, मालिक हो जाएगा, हो जाएगा।